ऐसे चीज़ देखात हूँ जेकर से मोर बहुत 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 ज़्यादा नुकसान हो गए हवय। जय जोहार संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो अभी सुबह कन के ना बजत हवय 8:30, तो बाबू ला भेज रहे स्कूल और ओकर पापा चल दिस दुकान। और मैं एती बर का करत हूँ, सब्जी बनात हूँ, एक तरफ गोभी और मटर के सब्जी और एक तरफ टमाटर काटत हूँ। तो संगवारी हो, आज थोड़ा ना काम ह ज़्यादा हो गए हवय, काबर कि ना अम्मा मन चल दे हवय गाँव, अम्मा और दीदी, ओमन रहिस तो थोड़ा बहुत हेल्प कर देत रहिस ना, तो काम ह कम हो जात रहिस, आसान हो जात रहिस। तो सब काम ला भी मोला अकेला करे ल पड़ही। ओमन ह गे हवय कल के गाँव, काबर कि ना मोर ननद यानी कि उखर घर रहिस हवय, रहिस हवय नहीं, हवय भी, भागवत होवत हवय, तो वहाँ गे हवय। तो लगभग उमन ना 2-3 दिन तक रही, अभी नहीं आवय, काबर कि बहुत दिन में गे हे ना, तो थोड़ा दिन रुक के आही। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, कल हमर यहाँ रहिस हवय ना जयंती के कार्यक्रम, तो जयंती में चंदा लेगे बर आए रहिस हे। खैर, हमन तो ओखर कास्ट के नो हन, फिर भी आए रहिस हे। सबके भगवान एक बराबर होथे भाई। तो ना उमन ह, हमन देवत रहेन 501 रुपये चंदा में, तो वो मन बोलत रहिस हवय कि 5011 रुपये दो करके। तो फिर हमन उतना नहीं दे सकन, ऐसे करके मना करे हन, तो जबरदस्ती उमन 5011 रुपये के चंदा काट दिस हवय। तो संगवारी हो, आप मन कमेंट करके बतावा का, मतलब अपन इच्छा से देवे वो ह अच्छा रहिथे या जबरदस्ती इस तरीके से चंदा काट देथे वो ह ठीक रहिथे, कमेंट करके बतावा। ठीक है भाई, उमन बहुत बड़े कलाकार बुलाए रहिस हे, जिन मतलब देबर पैसा लगही, तो फिर वो कलाकार ला बुलाए से पहली सबके सलाह लेना चाहिए ना कि जेकर जेकर अतका ज़्यादा चंदा काटत हवय, तेकर सलाह भी होना जरूरी है कि हमन अतका बड़े कलाकार ला बुलात हन, तो चंदा थोड़ा सा ज़्यादा देना पड़ही, पूछना चाहिए कि नहीं। लेकिन नहीं, जब चंदा काटे ला आही ततका टाइम बताही कि हम अतका बड़े कलाकार ला बुलात हन, त अतका पैसा देबर पड़ही, सब देवत हवय। तो संगवारी हो, सब देवत नहीं है, सब में इसने बोल बोल के ना उमन जबरदस्ती चंदा ला लेवत रहिस हवय। तो ये सब ह ठीक है का? आप मन के का मानना है, कमेंट करके जरूर बताएं। तो संगवारी हो, सुबह कन के सब काम ला तो मैं कंप्लीट कर रहे हूँ और थोड़ा से पेट पूजा भी कर रहे हूँ, रोटी वोटी खा रहे हूँ। तो चलो मैं आप मन ला एक चीज़ दिखाता हूँ, जेला मैं मतलब 2-3 महीने से लगा रहे हूँ और अब जाके मोला रिजल्ट मिलिस हे। वो हरे ये, एखर नाम हरे गुलदौरी, शायद यही नाम हरे, परफेक्ट याद नहीं मोला। और देख सकत हो मैं एला ना जुगाड़ से लगाए हूँ संगवारी हो। ये हरे 1 किलो वाले ना आटा के पैकेट, जेन मैं लगा दिए हूँ। और एखर पेड़ भारी बड़े नहीं ना, देख सकत हो छोटे हे। और एखर फूल ला देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा खिले हवय। और ये तरफ ना घर बनत हवय हमर घर जगह, तो मिक्सचर मशीन चलत हे, जेखर आवाज़ आप मन ला अभी आवत रहिस होही। और मैं है ना अंगना में का सुखोए हूँ, चलो दिखात हूँ। ये दे बरी, का चीज के बरी संगवारी हो, ये ह हरय पपीता, पपीता के बरी हरय। और ये ले ना मतलब दाल ला हमन पिसवाए बर दे रहिन ना यही मा मिल में उरिद दाल ला, तो वो मन ह पानी वानी डाल के पीस दे रहिस ना, तो ज़्यादा गिल्ला हो गइस, जेखर वजह से ना एखर कलर ला आप मन अभी देखे हो, ये दे लाल लाल टाइप हो गए हवय एक साइड ह, एक साइड ह मस्त हवय। तो जेन साइड ह अंदर साइड रहिस ना, वो लाल हो गए हवय, अच्छा से नहीं सूख पाइस हवय जल्दी से। वही समय बदली आ गइस ना, तो हमर बरी ह थोड़ा से भूंज के रख दे, ऐसे दिखत हे संगवारी हो। तो चला ब्लॉग में बने रहो, मैं आप मन ला कुछ ऐसे चीज़ दिखात हूँ जेखर से मोर बहुत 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 ज़्यादा नुकसान हो गए हवय। तो चलो मैं वो ला लेत हूँ, ओखर बाद दिखात हूँ। तो संगवारी हो, एक ठो बोरी रख रहे हूँ, अउ ये एक ठो अभी अउ लावत हूँ। चलो तो एम का हवय तेनो ल दिखात हूँ। तो एखर अंदर हवय प्याज। तो प्याज मन ह पूरा ना जड़ी आ गे हे। चला एला उलद के दिखात हूँ कतका सारा हे तेन ला। संगवारी हो, देख सकत हो, पूरा हमर प्याज मन ह, मतलब दो ठो बोरी में रखे रहेन, सब ह जड़ई आगे हवय। अउ ये ह हरय दुकान वाला प्याज, जो कि मतलब ना, ये ह नया नया प्याज आवत गिस हे, अउ ये पीछे में रह गिस हे ना, तो ये नई बिक पाइस हवय। अउ अभी का होवत हे, मतलब 10 से 15 दिन में अगर प्याज नई बिकत हे ना, तो पूरा जरई आए संगवारी हो, बहुत नुकसान हो गए हवय। तो देख सकत हो, तो मैं अब एला का करहूँ, आप मन ह बताओ। मोला लगत हवय कि मैं एखर ना जे भाजी मन हवय, तेला निकाल के भाजी वाजी बना लेथंव। अउ शायद अगर ये ह बिकही त बिक जाए, नहीं बिकही ना तो घर में यूज़ करबो संगवारी हो, अउ कोई तो ऑप्शन नहीं हवय। अब ये तो बर्बाद हो गई, खराब हो गई। तो संगवारी हो, मैं ये तरह प्लेट ला ले हूँ, अब मैं सब ये मतलब भाजी मन ला ना काट काट के निकाल लेत हूँ। शायद मोला लगत हे मोर आज के शाम कन के सब्जी बर पूरा हो जाही। तो सब्जी में एखर स्वाद आही कि नहीं, आप मन कमेंट करके बताहा संगवारी हो, काबर कि ये जमीन में उगे वाला नो है, ऐसे अपन मतलब शीत पाके ठंडा में ना, ठंडा पाके उगे हवय, तो इसना वाले हरे भाई। तो चलो फटाफट से मैं सब ला काट लेत हूँ, काट काट के एक साइड एला रख लेत हूँ, अउ एक साइड भाजी ला। तो एमा मैं है ना दाल डाल के शाम कन बनाहा, चना के दाल। अउ जेन जेन मन प्याज उग गए ना, वो वाला मन खराब हो गए हे एकदम। एदे मतलब छिलका मन एखर हे हो गए डोकरी कस पूरा। लगभग ये ह ना के किलो होहय, 10 किलो होही संगवारी हो, लगभग 10 किलो कस हवय, तेन जाम गे हवय। अब 10 किलो ला जोड़ लो, मतलब अभी का रेट चलत हवय, अभी आज के रेट हवय 25 रुपया। 25 रुपया के रेट में जोड़ लो, 10 किलो के का रेट आवत हे, कतका कन के नुकसान हो गए हे। अतका सारा के मैं ह, मतलब, एहे मन ला काट के रख डरे, अउ एदे थोड़ा से बचे हवय। तो ये तरफ देख सकत हव, मोर वानर ह स्कूल ले आगे हवय। वानर नहीं, रावण है। रावण अउ किथे दे। इहू ह इहीच काम म भीड़ गे, तोल बने लगथे ना, इसने मैं कुछ भी करत रहिथंव तेन म। हाँ, हाथ ह कटाही त गारी खवाबे त मोला अपन पापा मेर। जल्दी जल्दी करत हस। तो संगवारी हो, शुरू शुरू स्टार्टिंग म ना, मतलब, बोरी मन म दो चार पीस अइसने जड़ी हे आए, उगे रहे ना पेड़ ह, तेन मन ला दे मन म एदे लगा दे रहेन। मैं नहीं भई, एखर दादी ह लगाए रहिस हे। तो देख सकत हव, वो मस्त हरा भरा हवय एकदम। तो यह मिट्टी पा गे हे, पानी पा गे हे, तो मस्त हरा हरा दिखत हवय। अउ ये तरफ एदे मोर गुलाब ह आज मस्त खिले हवय छोटे से। तो अंदर तरफ अच्छा से गहरा गुलाबी कलर म हवय एदे, अउ ऊपर साइड ह हल्का हल्का से पिंक पिंक हवय संगवारी हो, तो मस्त दिखत हवय। अउ अभी ना एखर लिए एक ठो जुगाड़ मिलिस हवय कि एखर पापा ह ना होटल वाले से बात करिस हवय, तो वो ह बोलिस हवय कि मैं एला ना मतलब 6-7 रुपया म खरीद ले हव अइसे करके, तो काबर कि अभी जल्दी जल्दी एला इस्तेमाल करही ना 1-2 दिन के अंदर, 2-4 दिन के अंदर, तो एहा खराब नहीं होय संगवारी हो, काबर कि ना मैं दिखात हव बहुत सारा है ना एमा ठीक हवय, देख सकत हो संगवारी हो। मम्मी, का? नाखून ले पाड़ दे, दे जान। मोर नाखून दे वाले दे जान। ले नाखून में पड़िस ना, हाथ में भी पड़ जी, छोड़ दे। तो संगवारी हो देख सकत हो बहुत सारा ठीक हवय, अउ एक दो ठो ऐसे हवय जिन मन खराब हो गए भाई, तो एला मस्त मैं छांट ले हव। अउ ये भाजी भी निकाले है ना, तो भाजी भी छांटे ल पड़ही अभी, मतलब एमा 1 घंटा के कार्यक्रम, मतलब सब्जी बनाए बर ना 1 घंटा के काम अउ लगही एमा। तो संगवारी हो, अभी मैं नहाए धोए नहीं हूँ, अउ आजकल ना मोर बेटा अभी ठंडा हवय, तो ये भी ना बिना नहाए स्कूल जाथे ना रे, बिना नहाए जाथे स्कूल आल कर। तो तोर दोस्त मन नहीं पहचाना तोला का, बदबूदार व्यक्ति। चल मत काट भाई, तैं सही म हाथ ह कटा जही। तो संगवारी हो, ये लइका ह ना ऐसे हवय कि मैं कुछ भी काम करत रहिथों ना, इहू भीड़ जथे। अउ आगे से कुछ करे बर बोलबे ना तो नहीं करे, अउ कुछ करत रहिबे तेन म जबरदस्ती भीड़ जथे, माने ही। तो काकर घर के ऐसे ऐसे लइका हवय जिन मन ह घर के काम बुता म भिड़थे, कमेंट करके बताहा संगवारी हो। अउ आप मन ये व्लॉग ला यहाँ तक देख रहे हो तो एक बात पूछना चाहता हूँ कि आप मन सब्सक्राइब करे हो कि नहीं? अगर अभी तक नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कर ले हो संगवारी हो, अउ वीडियो ला लाइक कर देना है। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं खत्म करते हैं, काबर कि मोर काम तो खत्म होने वाला नहीं है, व्लॉग ला ही खत्म कर देते हैं। मिलबो कल फिर एक नए व्लॉग में।